की, भारत माता की। जम्मू, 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 जम्मू। थोह्ड़ा जोरे दा करी ओड़ो। थोह्ड़ा लाई लैओ साह्, थोह्ड़ा जेहा जम्मू, जम्मू उप्पर। जम्मू, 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 जम्मू। भारत माता की। जय श्री राम। हर हर महादेव। विबोध जी, हून सामने बैठे दे बड़े बड्डे बड्डे मंत्री, महामंत्री, संतरी, दंतरी, सारे बैठे दे। जे नांऽ लैन लग्गा, जेह्दा रेही गेआ ते पाई ओड़दे। इसलेई बजुर्गो, साथियो, दोस्तो, भैनो, भ्राओ ते हून मेरे दिलै दे साथी। सारें कोला पैह्ले अध्यक्ष जी, अस नमें आं। थुआढ़ा संगठन इक विशाल संगठन, थुआढ़ा संगठन इक नियमावली कन्नै चलदा संगठन ऐ। अस कायदे च आए आं, असें कायदे च ही लेइयै चलेओ, कायदे दा ही समझियै चलेओ। कोई गलती बी होई सकदी साढ़े कोला। में अज्ज ही, अगर साढ़े कोला चलदे चलदे कोई गलती होए, थुआढ़े सारें कोला माफी मंगी लैना कि माफी देओ, क्योंकि अस सिक्खा ने और सिखदे वक्त लगदा। एह् निं ऐ कि इक मिंट च आदमी सिक्खी जंदा। कताबां पंज छे में सूद साहब गी सना दा हा, खरीदियै लेई आए दा। दिल्ली गेआ तां कताबां खरीदी लेई। नेईं, घरा पढ़े दा आए दा होए ना रविंदर जी, ते अग्गें बी पढ़ोई दिंदा। कताबां लेई आए ना, लेई आए ना, पढ़ा ना, ताकि पता लग्गी जाए कुत्थै कुत्थै खड़ोआ दा कौन। कोशिश करांगे, क्योंकि इक बहुत बड्डा संगठन ऐ भाजपा, इक सुदृढ़ नेतृत्व, इक मजबूत नेतृत्व, इक पुख्ता इरादा और सब तो मजबूत कार्यकर्ता। ओह् थुआढ़े आह्ले ने ते नक्के धूं दित्ते दा हा असेंगी। एह् छोले जेबे पांदे ते बस्सै च बेहियै ते कम्म मुकाई औंदे, ते साढ़े आह्ले जेह्ड़े ओह् आखदे, "पैह्ले गड्डी लेआओ ते फिर चलना ऐ।" बड़े बड़े खतरनाक आदमी न इत्थै। एह् माननीय अशोक कौल जी, इ'नें ओह् पट्टू दा कोट पाना ते टुक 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 लाई रक्खना। एह् लद्दाख जंदे थे। अ'ऊं सोचदा हा, दिक्खो कि पंत कुत्थै लद्दाख जा दा, कोई केह् लब्भना उत्थै लद्दाख च? में रेते च कक्ख निं लब्भना। पंत ने जाइयै उत्थै टुक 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 लाई। ऐसा कम्म ऐ भाजपा दा, तौबा मेरे, तौबा मेरे मां प्यो दी तौबा। तुस ओह्, एह् बैठे दे इत्थै टुक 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 लाई रक्खनी, भैं दवार ढाइयै रक्खनी। मी कोई आखन लगा, "महाराज, कश्मीर निं बड़ी सकदे भाजपा आह्ले।" में कहा, "पापा, में दिक्खे दे, इं'दा कोई भरोसा निं।" इ'नें टुक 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 लांदे रौह्ना। ओह् दवार च थोह्ड़ा थोह्ड़ा छेद बनांदे पैह्लें, निक्का निक्का निक्का। ओह्दे बाद इ'यां बड़दे बड़दे छोले खंदे खंदे बड़ी जंदे। साढ़े आह्ले मीट खाइयै बी निं कुतै पुजदे। बड़ी खतरनाक कार्यकर्ता ऐ। में कार्यकर्ता गी सलूट करना, सलाम करना। ऐसा मजबूत कार्यकर्ता में अपने जीवन च नहीं दिक्खेआ। अस बेहियै थुआड़ियां मसालां दिंदे थे। सत्त होरें आखेआ, "गले लाइयै चलेओ।" थुआड़े गले कदूं छोड़े जदूं तुस बीजेपी दे थे? थुआड़े गले साढ़े कन्नै मिले थे, इं'दे गले साढ़े कन्नै मिले थे। मेरी कांस्टीट्यूएंसी, माफ करगे मी जुगल होर, जेह्ड़े थुआड़े मंडल प्रधान न, रातीं मेरे कन्नै ही गले मिलदे थे, क्योंकि बड़ा प्यार दिंदे थे मी ते में उ'नेंगी दिंदा हा। एह् अंदर खाते दी गल्ल ऐ, में माफी चाह्न्ना। एह् बुरा निं मनाएओ, बुरा निं मनाएओ। ओह् गल्ल एह् थी, ओह् आखदे हे वोट निं सी देना, वोट आखदे निं देना, वोट अपने सिद्धांत उप्पर देना, झंडा बी अपना रक्खना, लेकिन आखदे हे गले मिलियै रक्खना। नेईं, आखदे, "माड़ा निं ऐ, चंगा ऐ।" बस उस्सै चंगे बनाइयै रक्खेओ, अपने चरणें दी धूल बनाइयै रक्खेओ, होर किश निं चाहिदा। बाकी असें 25-26 साल नेशनल कांफ्रेंस च लाए में, सलाथिया साहब मेरे बड्डे भ्राऽ ने 40-45 साल लाए, लेकिन असें हमेशा जम्मू दी गल्ल कीती। और मेरे अध्यक्ष जी रविंदर रैना जी और सत जी भी मेरे कन्नै असैंबली च थे। खजूरिया साहब, ऑफ कोर्स, साढ़े बड्डे भ्राऽ न, माननीय न। मेरे कन्नै मन्याल साहब भी रेह् इत्थै असैंबली च। असें हमेशा जम्मू पर स्टैंड लेआ। ओह्दे लेई केई बारी गाल गलोच बी होई। तुसें याद होएगा, महाराजा हरि सिंह जी दी जिसलै छुट्टी दी गल्ल आई, में असैंबली खड़ोई गेआ, रिकार्ड ऐ। असें आखेआ कि महाराजा हरि सिंह साहब दी छुट्टी होनी चाहिदी, क्योंकि जम्मू दे लोकें दी एह् आकांक्षा ऐ और एह् भावना ऐ। ओह्दे उप्पर एतराज होआ, हाउस दे बिच एतराज होआ, अस खड़े रेह्। जम्मू डिक्लेरेशन दे चलदे बी असेंगी केई मुश्कलां आइयां, लेकिन में शुक्रिया अदा करना चाहना भाजपा दी केंद्रीय नेतृत्व दा कि जिसलै असें सारें गी आखेआ कि जम्मू डिक्लेरेशन दा समर्थन करो, सारी पार्टियें गी लिखेआ, रैना साहब, सारी पार्टियें गी लिखेआ, सूद साहब, हर पार्टी को लिखा, हर जमात को लिखा, हर पार्टी को लिखा कि जम्मू दी आवाज़। अस केह् आखा दे हे? अगर कश्मीर जम्मू कश्मीर दी गल्ल कर सकदा ऐ, अगर लद्दाख जम्मू कश्मीर दी गल्ल कर सकदा ऐ, जम्मू क्यों नहीं जम्मू कश्मीर दी गल्ल कर सकदा? अगर जम्मू कश्मीर मेरा ऐ, तो मैं जम्मू ते कश्मीर दी गल्ल क्यों नहीं कर सकदा? एह् जम्मू कश्मीर बनाया कुसने? महाराजा गुलाब सिंह जी ने इसदा गठन कीता। ठाकुर शमशेर सिंह साहब ने जिक्र कीता तारीख दा, महाराजा गुलाब सिंह साहब ने इसदा गठन कीता। कुर्बानियां दित्ती दियां डोगरें। जनरल जोरावर सिंह ने तिब्बत तक पजाया इसी। ब्रिगेडियर राजेंद्र सिंह जी दियां कुर्बानियां, ब्रिगेडियर कंसार सिंह, और केई लोग नहीं जानदे, गिलगित 6 महीने कैद रेह्, लेकिन अपने झंडे गी कायम रखेआ। जम्मू कश्मीर दे लोकें कुर्बानियां दित्तियां, जम्मू दे लोकें कुर्बानियां दित्तियां जम्मू कश्मीर दे लेई। और अज्ज अगर अस एह् आखने आं कि जम्मू दी इक आवाज़ होनी चाहिदी जम्मू कश्मीर दे लेई, मैं सारी पार्टियें गी लिखेआ, मैं इंटेलेक्चुअल्स गी लिखेआ, मैं मीडिया गी लिखेआ, सिविल सोसाइटी गी लिखेआ, और मैं इत्थें तक भी आखेआ कि अगर मेरी पार्टी दी वजह कन्नै या मेरे होने दी वजह कन्नै इसदे कोई रुकावट औंदी, अ'ऊं पिच्छे हटी जन्ना, कोई होर नेतृत्व दे। लेकिन मैं ऑन रिकॉर्ड अज्ज एह् आखना चाहना, अध्यक्ष जी, थुआड़ी मौजूदगी च, कि थुआड़े केंद्रीय नेतृत्व ने जम्मू डिक्लेरेशन दे लेई समर्थन देने दे लेई इक अग्गें आए और उ'नें आखेआ कि जम्मू दी आवाज़ होनी चाहिदी, इसलेई अस अज्ज भाजपा च। जम्मू दी आवाज़ उठाना कोई गुनाह नहीं है। असें इंक्लूसिव जम्मू एंड कश्मीर दी आवाज़ चुक्की, अस चुक्कांगे। और कल जेह्ड़ा स्नेह और प्यार और मोहब्बत जम्मू दे लोकें दित्ता, मातड़ केह् ऐ? इ'यां मत जाओ ना, एह्दे उप्पर 1.5 टन दी लाश चलदी फिरदी, इ'यां लभदी तुसें, है कक्ख निं। अस तुच्छ माह्नू आं, अस पैरें दी धूल आं। थुआड़े आह्लें दे बी गोडे निं असें छोड़े दे, जिसलै अपोजिशन च बी थे, जेह्ड़े बैठे दे न, केह्ड़ा आखदा, केह्ड़ा दे ना कोई लामा त्रामा। असें जिंदगी गोडें च कट्टी। एह् शाम लाल होर हस्सा दे, जसरोटिया होर हस्सा दे, परिहार होर हस्सा दे, रंधावा हस्सा दा, एह् सारे हस्सा दे, बलौरी होर हस्सा दे, चंद्र प्रकाश होर हस्सा, हस्सन की निं? एह् भामें जिन्ने मर्जी बीजेपी ते छोड़े थोड़े, कन्नै मुंडी पकड़ियै रखदा हा अ'ऊं इं'दी बी। कौल साहब मिगी दिक्खी इ'यां होंदा हा, इ'यां। एह् आया ते अ'ऊं आखदा, "टुक टुक पंडत।" ऐ गुस्ताखी, अज्ज निं आखी सकदा कुतै, ओह् निं होई जाए, इनडिसिप्लिन निं होई जाए पापा। लेकिन गल्ल एह् ऐ, बड़े बड़े कारोकार तुसें लोक रक्खे दे। भारतीय जनता पार्टी इक मजबूत संगठन ऐ। भारतीय जनता पार्टी जम्मू दी इक पहचान ऐ, भारतीय जनता पार्टी राष्ट्र दी इक पहचान ऐ। और जेह्ड़ा सुदृढ़ नेतृत्व नरेंद्र मोदी साहब ने दित्ता ऐ, उसने भारत दा वर्चस्व पूरी दुनिया च बनाया। और मिगी नहीं लगदा, माफी चाहना कि इंदिरा गांधी दा वर्चस्व था ऐसा, लेकिन होर कुसै प्रधानमंत्री दा इन्ना वर्चस्व नहीं होया। मैं इक बारी इक बरूनी मुल्क च बैठे दा, टैक्सी च बैठे दा, उ'नें आखेआ, "तुस केह्ड़े मुल्क तो?" अस थोह्ड़े गोरे शोरे आं ना, ते केईं बारी लगदा स्पैनिश स्पूनिश नहीं होन। हां, जम्मू कश्मीर दा लग्गी जंदा, फर्क लग्गी जंदा, ओह् सोचदे कोई स्पैनिश स्पूनिश नहीं होन। मैं जी हिंदुस्तान, उ'नें आखेआ, "Modi is India, Modi is India." अस इक सोच कन्नै जुड़ा ने, इक राष्ट्र दी सोच कन्नै जुड़ा ने। अस थुआढ़े कार्यकर्ता दे कायल होइयै थुआढ़े कन्नै जुड़ा ने आं, थुआढ़े नेतृत्व दे कायल होइयै थुआढ़े कन्नै जुड़ा ने आं। बाकी केह् बनना, नेईं बनना, होना, नेईं होना, कु'न्नै दिक्खेआ जी? अगले साह् दा भरोसा ऐ, इद्धरा उट्ठी उत्थै पुज्जना बी है जां नेईं पुज्जना? एह् प्रारब्ध होंदा परमात्मा हत्थ। इक कम्म करो, छड़े अपने पैरें च थोह्ड़ी जेही जगह असेंगी बी बनाई देओ, बाकी असें अपना कम्म करी लैना, उत्थै बेहियै करी लैना। असें औंदा ऐ, साढ़ा कम्म बोलेगा, साढ़ी मेहनत बोलेगी, साढ़ी निश्ठा बोलेगी, साढ़ी थुआढ़ी तरफ जेह्ड़ा सिंसियर एफर्ट होएगी, ओह् बोलेगी। अग्गें ते पता, पिच्छें बी कोई होना चाहिदा। एह् निं ना होए, आगे बढ़ो ते पिच्छुआं खाली। आगे बढ़ो निं, कन्नै होइयै चलाओ। अ'ऊं बड़ा डरना जिसलै ज्यादा नारा लग्गे, "आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो", चली जाओ सुरगी, चली जाओ पिच्छुआं, भाएं कोई निं। अस ते तुस मिलियै चलांगे, कोई साढ़े च फर्क नहीं। साढ़े अपने इखलाकी रिश्ते न थुआढ़े कन्नै। में इस हाल च गेआ, सारें गी तुसें नमन कीता, ओह् पिच्छे पवन होर बैठे दे, सारें गी नमन कीता महाराज, सारें गी, पवन बैठे दे, सारें गी नमन कीता। क्यों कीता? अस इक शैह्र दे रौह्ने आह्ले आं, किसे बी विचारधारा कन्नै जुड़े दा होए, कोई बी जुड़े दा होए, ते राजीव होर बैठे दे, कोई बी, राजीव होर मेरे गुआंढी थे, इ'नेंगी पुच्छो, आपस च साढ़ा प्रेम था, असें प्रेम पालेआ, उस प्रेम गी कायम रखांगे। और मां वैष्णो दी अगर कृपा रेही, उस प्रेम दे कन्नै इस कमल दे फुल्ल गी पूरे जम्मू कश्मीर च खिलांगे। मेरे भ्राऽ, बड्डे भ्राऽ सलाथिया साहब ने 50 दी गल्ल कीती। अज्ज तारीख दे अस उस दौर उप्पर खड़े आं कि जम्मू कश्मीर दे बिच ओह् होआ जो कम से कम मैं नहीं समझदा था कि होई सकदा। मैं यकीनन तुसेंगी आखना, मैं कौल साहब बिल्कुल ईमानन माता वैष्णो देवी को देख के कह रहा हूँ, मैं ये कभी नहीं सोचता था कि साढ़े जींदे जी 370 उड्डग। मैं नहीं सोचदा, मैं सोचदा नहीं। मैं भी तुसेंगी दस्सां, जिसलै ठाकुर निर्मल सिंह साहब पैह्ली बारी असैंबली च आए ते मैं खड़ोई आखेआ, मैं आखेआ, "तुसें दो झंडे लाइयै आए ओ, अज्ज श्यामा प्रसाद मुखर्जी साहब दी रूह जेह्ड़ी ऐ ओह् तड़पा दी होनी कि मेरा इन्ना प्यारा दो झंडे लाए।" मुफ्ती साहब ने बठाया, मुफ्ती साहब गी पता था कि बड़ी भारी लूत ऐ। ते निर्मल सिंह होर मेरे बड्डे न, पर ओह् शरीफ न, अस बदमाशें च होए। उ'नें सोचेआ, उ'नें आखेआ, "भाई, लूत तक चमड़ी दी, कुतै पैह्ले दिन ही निं कम्म मुकाई ओड़े।" उ'नें फौरन बठाई ओड़ेआ मिगी। पता रविंदर रैना, रविंदर रैना बड़ी चीज था, मतलब, है ते अध्यक्ष साढ़ा हून, हून ते अस एह्दे नौकर आं, हून ते एह्दे लीडर, एह् लीडर ऐ साढ़ा। ते उस बेल्लै दोस्त था। ते एह् आई आइयै मिगी चुंडियां कराइयै बठाए कि "बेही जाओ, बेही जाओ।" इ'नें सोचेआ, "एह् करग किश ना कोई कांड।" असें यकीन नहीं था। लेकिन अगर अज्ज इक निशान, इक विधान और इक प्रधान दे बाद अगर जम्मू आवाज नेईं बनाई सकदा, अगर जम्मू आवाज नेईं बनाई सकदा, तो में समझना ओह् साढ़ी थुआढ़ी कमजोरी होएगी। असें सारें इकट्ठे होई जाना चाहिदा, इक मंच उप्पर आई जाना चाहिदा, और ओह् मंच नमां मंच बनाइयै नहीं होना। एह् पॉलिटिकल रिक्वायरमेंट ऐ, पॉलिटिकल एक्सपीडिएंसी ऐ कि अज्ज दे हालात च अगर अस वाकई चाह्न्ने आं कि जम्मू दी आवाज बने, और अगर अस चाह्न्ने आं सरकार औंदियां बनदियां जंदियां, सरकारां औंदियां, सरकारां जंदियां, कोई गल्ल नहीं ऐ। असें 26 साल दे अपने पॉलिटिकल कैरियर, 2 साल सरकार दिक्खी, बाकी सारा जीवन जेह्ड़ा ऐ ऑर्गेनाइजेशन च दित्ता जां अपोजिशन च दित्ता। सरकार कुछ नहीं होंदी, संगठन होंदा। सरकार केह् ऐ? सरकार कुछ नहीं ऐ, संगठन ऐ ते सरकार ऐ। सरकारां औनियां, सरकारां जानियां। अज्ज मौका ऐ, सारे कट्ठे होई जान। कोई होर विकल्प नहीं ऐ बीजेपी दे अलावा इस वेले, पॉलिटिकल एक्सपीडिएंसी। सारे कट्ठे होइयै जम्मू दी आवाज बनाओ, इक मंच बनाओ, उस मंच दे उप्पर जम्मू दी आवाज बनाओ, इंक्लूसिव जम्मू एंड कश्मीर दी गल्ल करो, जेह्दे हर वर्ग दे लोक, हर मजहब दे लोक। क्योंकि में थुआढ़ी हिस्ट्री च गेआ, लोकें इक थुआढ़े बारे गलत धारणा ऐ। अस ते ओह् लोक आं जेह्ड़े सारें गी लेइयै चलने दी गल्ल करने आं बीजेपी दे। इसलेई सारें कन्नै लेइयै अस जम्मू कश्मीर दा निर्माण करचै, जम्मू दा आवाज बनाचै और जम्मू गी उसदा हक दिलाचै। एह् कल जेह्ड़े नारे लग्गे ना साढ़े, जम्मू, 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 एह् जिम्मेवारी बी ऐ। और एह् सारे लीडरशिप की एक मैसेज है। सूद साहब, कल जो हजूम लोगों का इकट्ठा हुआ और वहां नारे जो जम्मू, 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 जम्मू के लगे, वो नारे मेरे और सलाथिया जी के लिए नहीं लगे, वो नारे जम्मू के लिए लगे। और ये हम सब की जिम्मेवारी है कि सब हम इकट्ठे हो जाएं और जम्मू को मजबूत करें, जम्मू से जम्मू कश्मीर की आवाज़ बनाएं और जम्मू को उसका हक दिलाएं। जम्मू समझता है कि जम्मू के साथ बेइंसाफी हुई। हून कोई आखन लगा जी, खड़ोता दा राणा हून आखा दा बेइंसाफी, एह् केह् करदा हा उत्थै बैठे दा, इन्नै बेइंसाफी नहीं कीती। भाई, जिन्ना जोर था लाया, नेईं लग्गेआ ते हून केह् करां अ'ऊं? केह् करां? नेईं, नेईं, आखना केह् ऐ ना जी, अज्ज इसी रंग चढ़ी गेआ, एह् गल्लां करा दा, एह् गल्लां केह्ड़ियां गल्लां करा दे जी? उत्थै अंदर बी कीती दियां गल्लां, सिर्फ अस डिसिप्लिन्ड आदमी आं। जेह्ड़ी गल्ल अंदर कीती, ओह् बाहर कदें नहीं करांगे। जेह्ड़ी गल्ल इत्थै बी अंदर करांगे, बाहर नहीं करांगे। संगठन दे अंदर इक नियमावली होंदी ऐ, ओह्दे अंदर केह् केह् गल्लां होंदियां, ओह्दे अंदर ही रौह्नियां चाहिदियां, ओह्दे बाहर नहीं जानियां चाहिदियां। अस ओह् नहीं आं, ना अस मीडिया दे चैंपियन आं ते ना ट्विटर ते ना फेसबुक। जेह्ड़ी गल्ल पार्टी दे फोरम्स च होंदी ऐ, ओह् पार्टी दे फोरम्स च ही खत्म होई जंदी ऐ। जेह्ड़ी गल्ल कार्यकर्ता कन्नै होंदी, ओह् कार्यकर्ता कन्नै होंदी। अस केह् आं? कक्ख नहीं ऐ अगर कार्यकर्ता नहीं ऐ। मेरे बड्डे भ्राऽ जुगल होर इत्थै बैठे दे न। में इं'दे नेतृत्व बिच इलेक्शन लड़ी, लेकिन अपनी आपस च संबंध बड़ा उत्तम रेहा, हमेशा प्यार रेहा, खलूस और मुहब्बत रेही। मिगी ओह् बी कोई लालच नहीं ऐ, लेकिन जिस तरह इ'नें मेरा भव्य स्वागत उत्थै बी एल संतोष साहब दे घर कीता, में इं'दा बी शुक्रिया अदा करना चाह्न्नां। थोह्ड़ा जेहा होंदा आदमी दे दिलै च होंदा कि एह् केह्ड़ा आया, ओह् होंदा, लेकिन इ'नें ओह् नहीं दित्ता। नेईं, नेईं, एह् स्वाभाविक ऐ, एह्दे च हस्सने आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? दिक्खो जी, एह् स्वाभाविक चीज ऐ, नेईं, नेईं, केह् आखोगे तुस? लेकिन इ'नें बड़ा प्यार दित्ता, में इं'दा शुक्रगुजार आं। में डाक्टर जितेंद्र सिंह जी दा बी शुक्रगुजार आं, उ'नें बी बड़ा प्यार दित्ता। इक गल्ल होर सनाई ओड़ो तुसें। ओह् जी, झंडा नहीं डिग्गना चाहिदा, बाकी खैर। अज्ज जिन्नी देर रेह् ना नेशनल कॉन्फ्रेंस, पिछले 7-8 साल, डाक्टर साहब, डाक्टर साहब ही चलदे रेह् साढ़े कन्नै। लेकिन असें दोनों भ्राएं इक असूल दे तैह्त, मैं ऑन रिकॉर्ड कहना चाहता हूँ, हमने कभी पॉलिटिकल डिस्कशन कोई भी नहीं की पिछले 8 साल में, ये मैं आपको बताना चाहता हूँ। ना उन्होंने मुझे प्रभावित करने की कोशिश की, ना मैंने उनको प्रभावित करने की कोशिश की। ये भी मैं रिकॉर्ड स्ट्रेट है। वहाँ तो हर बात पे ये कहा जाता था कि डॉक्टर जितेंद्र सिंह जी, डॉक्टर जितेंद्र सिंह जी। वो ताने मैं सुनता था, शायद वो भी यहाँ सुनते होंगे, या उनका कद इतना बड़ा है कि वो नहीं सुनते होंगे। मेरे जेह् निक्के गी सनाई जंदे, जंदे औंदे पौले लांदे हे, जंदे औंदे पौले लांदे, लेकिन मन्नेआ, ओह् बी नहीं उट्ठे। एह् सलाथिया साहब गवाह न। ओह् बड़ा डाक्टर, डाक्टर, डाक्टर करदे। इक दिन में असैंबली च बी आखेआ, याद होग तुसें, कोई बिल आया, ओह्दे पर अ'ऊं बोलन लगा ते कुसै ने आखेआ, थुआढ़े पासै आखेआ, उ'नें आखेआ, "महाराज, एह् पता ऐ कौन सखाइयै भेजा दा?" में आखेआ, "उं'दे कोला पराना, कोई ऐसी गल्ल निं, सिखदा निं उं'दे कोला, ते ओह् ते वैसे बी तुसें ते असें फिट्टे मूंह करियै राजी निं ऐ, अस आपूं गै चला ने आं।" एह् असैंबली च आखेआ ते पुच्छो, एह् बैठे दा रविंदर रैना, पुच्छो। रविंदर रैना जी हून गल्ल ऐ कि अध्यक्ष दी कुर्सी उप्पर न, उ'नें बी बहुत प्यार दित्ता। ओह् मेरे आदरणीय न, मेरे बड्डे न, और हमेशा उं'दा प्यार और उं'दा सिरै उप्पर आशीर्वाद रहेगा, और उस आशीर्वाद गी लेइयै अस अग्गें चलांगे और सारे मिली जुलियै मजबूत करांगे। हून तुसें आखना, "इन्नियां गल्लां की करा दा ऐ? फजूल दियां गल्लां बी करा दा।" एह् पैह्ला दिन ऐ, अज्ज तुसें सुनना पौना, बाद च तुसें बठाई ओड़ना, उत्थै पिच्छें बेही जाना, ते असें सुनना। केई बैठे दे सोचा दे होने, "राणे नच्ची लै जिन्ना नच्चना, आइयै ते उत्थै ही बौह्ना।" में मेयर जी दी कुर्सी दे पिच्छे लानी ऐ, फिर कुर्सी तो फेर लगा, ओह् बी बड़ा ढीठ हा। में लाई लेदी कुर्सी, ओह् आखरी जाइयै बौह्ना ओह्दे पिच्छे। पर अज्ज मौका मिलेआ, दोबारा मिलग जां नेईं मिलग। नेईं पंडित जी, असें आखेओ पैह्ले दरी बछानी, चली जागे, बौह्ने दी गल्ल ही बाद च ऐ। तुस ते मिगी जानदे ओ, बाबा रामदेव दे बेल्ले बी दरियां में बछाई दियां, तुस मिगी जानदे ओ पराना पंडित जी। दस्सेओ सेही केह्ड़ी दरी बछानी ऐ, जिस किस्म दी आखोगे उ'ऐ जेही बछाई देगा। और में थुआढ़ा शुक्रगुजार आं, और जिस प्यार कन्नै असें दिल्ली च तुसें लेआया और इत्थै जेह्ड़ा प्यार दित्ता, ओह्दे लेई में थुआढ़ा बड़ा शुक्रगुजार आं। अस थुआढ़े ऋणी आं, क्योंकि इक मिनट बी पिछले 4 दिन असेंगी एह् निं लग्गेआ कि अस बगाने आं। जिस किस्म दा अध्यक्ष जी दा रेहा, सूद साहब दा रेहा, चुग साहब दा रेहा, और सारें दा रेहा प्यार, और जिस किस्म दा प्यार तुसें सारें दित्ता, ओह्दे लेई में थुआढ़ा तहे दिल कन्नै शुक्रिया अदा करना। और थुआढ़े कन्नै मिलियै जम्मू गी मजबूत करांगे, जम्मू कश्मीर गी मजबूत करांगे और राष्ट्र गी मजबूत करांगे। राष्ट्र सुदृढ़ होएगा ते जम्मू कश्मीर सुदृढ़ होएगा ते राष्ट्र सुदृढ़ होएगा। जम्मू कश्मीर तां ही सुदृढ़ होई सकदा जिसलै जम्मू सुदृढ़ होए। थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत। बड़े एक सीधे इंसान हैं, साफ दिल के आदमी। तो आपका प्यार, हम भी सीधे हैं, हम हमेशा आपसे प्यार चाहते हैं और आपको प्यार देंगे तो ये हमारी जमात, हमारी पार्टी मजबूत होगी। उसके लिए हमें सबको काम करना है। मैं ज़्यादा ना कहते हुए आपको हंसाने का काम किया, इसका भी शुक्रिया। तो मैं फिर से आप सबका, जितने भी हमारे बीजेपी के कार्यकर्ता हैं, सबका, बहनों का, नौजवानों का और स्टेज के तमाम साथी जो बैठे हैं, सबका शुक्रिया करता हूँ। धन्यवाद। तो मैं तीन, उसका जवाब आपने जोरदार जोर से। भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय जम्मू! जय जम्मू! हर हर महादेव! जय श्री राम। देखिए, सीधा आदमी, सूद साहब सीधा आदमी, गांव का रहने वाला और गांव से निकल के आया और अपने पांव से खड़ा हुआ। सवाल इस बात का है कि मैं आपसे इतना ही कहना चाहता हूं कि हमारी तरफ से कभी भी आप ये नहीं समझेंगे कि हम कभी आपसे पीछे हैं। आप 10 कदम चलो, हम 10 कदम से 12 कदम चलने के लिए तैयार हैं, लेकिन देश के लिए, रियासत जम्मू कश्मीर की तरक्की के लिए जो भी काम होगा उसके लिए हम आपके साथ शाना बशाना खड़े हैं। मैं ज़्यादा ना कहते हुए, फिर मौके आएंगे, फिर बातें करेंगे। जय श्री राम। जय जय श्री राम। बहुत ही अच्छी तरह जम्मू कश्मीर ते भारतीय जनता पार्टी दा जनाधार बधै। ऐसे साढ़े प्रभारी जेह्ड़े दिल्ली दे रौह्ने आह्ले न, आशीष सूद जी, और जेह्ड़े हून मेरे कोला पैह्लें बोला करदे हे, ऐसे साढ़े पूर्व अध्यक्ष और welcome दा, स्वागत दा रक्खेआ गेदा ऐ, ऐसे साढ़े देवेंद्र राणा साहब ते सुरजीत सिंह सलाथिया साहब। मैं दिक्खा करना कि इस कार्यक्रम च साढ़े भारतीय जनता पार्टी दे संगठन महामंत्री अशोक कौल जी, पूर्व मंत्री, भारतीय जनता पार्टी दे कार्यकर्ता जेह्ड़े हे, ओह् बड़े खुश हे और उ'नेंगी बड़ा अच्छा लग्गा दा, क्योंकि नरेंद्र भाई मोदी जेह्ड़े देश दे प्रधानमंत्री न, उं'दा एह् नारा ऐ, "सबका साथ, सबका विकास ते सबदा प्रयास" जेह्ड़ा ऐ, ओह् इस हिंदुस्तान गी अग्गें लेई जाने आस्तै होना चाहिदा ऐ। इस गल्ला अज्ज असेंगी एह् मौका मिलेआ कि भाई नेशनल कॉन्फ्रेंस दे इक बड्डे लीडर होर, जेह्ड़ा नेशनल कॉन्फ्रेंस बड़ा कद रखदे हे, उ'नें भारतीय जनता पार्टी दी विचारधारा गी दिक्खियै, नरेंद्र भाई मोदी देश दे प्रधानमंत्री जी दे कम्में गी दिक्खियै, उं'दी सोच और उं'दी जेह्ड़ी दूरदृष्टि ऐ देश दे प्रति और जम्मू कश्मीर दे प्रति, और उं'दे सहयोगी अमित शाह जी, राजनाथ सिंह जी, नितिन गडकरी जी और बाकी जिन्नी भी टीम ऐ, इं'दा जेह्ड़ा कम्म करने दा तरीका ऐ देश दे प्रति, समाज दे प्रति, गरीबें दे प्रति, हर वर्ग दे प्रति और फिर जम्मू कश्मीर दे प्रति, उं'दे कोला प्रभावित होइयै एह् नेशनल कॉन्फ्रेंस गी छड्डियै भारतीय जनता पार्टी च आए न। मैं भी अपनी तरफा दा इं'दा भारतीय जनता पार्टी च welcome करना ऐ, स्वागत करना ऐ और इ'नेंगी भरोसा भी दिन्ने आं कि भारतीय जनता पार्टी च थुआढ़ा पूरा मान और सम्मान कीता जाग, थुआढ़ी क्षमता अनुसार तुसेंगी प्रभार दित्ता जाग और जेह्ड़ा थुआढ़ा कम्म करने दा तरीका ऐ, ओह्दा पूरा लाभ लैंदे होई भारतीय जनता पार्टी गी अग्गें लेई जाने आस्तै इक सामूहिक प्रयास जेह्ड़ा ऐ, ओह् कीता जाग। मैं सबको जानता हूं। मेरा अनुभव जो है सियासत में पिछले 40-45 साल से, एक अरसा होता है, उसमें हम कितना जम्मू के लोगों के लिए, अपने अवाम के लिए क्या कर सके, वो लोगों के सामने ही। हमने कभी भी अपने आप को बड़ा नहीं समझा। हम एक कारकुन की हैसियत से काम किया है। आप तो एक समुंदर है, एक समुंदर का पानी नीचे की तरफ आता है, लेकिन सलाथिया और देवेंद्र राणा इस समुंदर के पानी को ऊपर की तरफ खींचता है। आज हम उस समुंदर में आ गए हैं और ये पानी का फ्लो इस तरीके से भागेगा कि इस दफा 50 का आंकड़ा पार होगा। हमें सबको मिलके काम करना होगा। हम आए हैं किसी मकसद के लिए नहीं, हम राष्ट्र को मजबूत करने के लिए आए हैं और देश को मजबूत करने के लिए आए हैं। और इस जम्मू कश्मीर जमात के आपके हर कार्यकर्ता के हाथ को मजबूत करने के लिए आए हैं। कोई अपने दिमाग से ये निकाल दे कि हम किसी की जगह लेने आए हैं। आपको ये ध्यान रखना। हम एज ए सोल्जर काम करेंगे। जो राष्ट्रीय हमारे यहाँ के अध्यक्ष हैं रविंद्र राणा जी, हम इनकी गाइडेंस पे चलेंगे। जो ये हुक्म करेंगे हम ताबेदारी करेंगे। लेकिन एक बात, जो प्यार आज आपने दिया, जिस प्यार और खलूस से आपने हमें इस समारोह में शामिल किया और तमाम हमारे दिग्गज बीजेपी के नेता यहाँ पे उपस्थित हैं, हम आपके इस प्यार को कभी भी भूल नहीं सकते। बीजेपी जिंदाबाद! बीजेपी जिंदाबाद! बातें बहुत हैं, हमें नरेंद्र भाई मोदी जी का नारा, सबका साथ, सबका विश्वास और सबका विकास। सवाल इस बात का है, हमें सबको मिलके इस नारे को घर घर तक पहुंचाना होगा। जब यहाँ का कार्यकर्ता और हमारा कार्यकर्ता मिलके काम करेगा, देश मजबूत होगा, रियासत मजबूत होगी और हमारी रियासत खुशहाल होगी। आज आप खुद जानते हैं कि जिस बिना पे हमने बाहर आए हैं, जम्मू डिक्लेरेशन की बात की थी, हमने जम्मू की बात की, जम्मू कश्मीर की बात की, और आप सूद साहब भी इस बात के गवाह हैं कि हमने वहाँ पे आपके जब ज्वाइन किया, हमने जम्मू की बात के ऊपर डिक्लेरेशन, जम्मू डिक्लेरेशन की बात की। तो आज देवेंद्र सिंह राणा और सुरजीत सिंह सलाथिया ने जो है वो आज भाजपा कार्यालय में पहुंचे और भारतीय जनता पार्टी के तमाम बड़े नेताओं ने इन दोनों बड़े नेताओं का ज़ोरदार यहाँ पर स्वागत किया और आपने उन दोनों बड़े नेताओं की स्पीच भी सुनी और काफ़ी ज़्यादा हंसी मजाक वो भी उन्होंने किया, हंसी मजाक भी उन्होंने किया। उसके बाद जो भाजपा इतनी बड़ी पार्टी है, वो आज खुद देवेंद्र सिंह राणा और सुरजीत सिंह सलाथिया ने कहा कि भाजपा ही हिंदुस्तान की सबसे बड़ी पार्टी है और हम इस पार्टी के कार्यकर्ता के तौर पर हम भाजपा को जो है वो आगे तक बढ़ाएंगे और जम्मू कश्मीर में भाजपा की सरकार होगी। इस तरह की भी बातें जो है वो देवेंद्र सिंह राणा ने कही है और सुरजीत सलाथिया जी ने कहा है कि 50 प्लस का टारगेट लेके जो है वो भाजपा जम्मू कश्मीर में अपनी खुद की सरकार बनाएगी। बने रहें the publish के साथ। धन्यवाद।